राज्य घेताना कसं वाटतं आज? हे सोनसाखळी आहे. किती जणांना आउट करायचा टार्गेट आहे? मॅडम गपचूप सांगा, कोणा आउट करणार आता तुम्ही? रामेश्वर टार्गेट आहे का पहिला? पाणी
की बोली समझता नहीं था, हवाओं से मैं यूं उलझता नहीं था, हसीने में दिल की कहाँ थी मुझे ये खबर। कहीं पे हो रातें, कहीं पे सवेरे, आवारगी ही रही साथ मेरे। ठहर जा ये कहती है तेरी नजर। क्या हाल हो गया है ये मेरा, आँखें मेरी हर जगह ढूंढे तुझे बेवजह। ये मैं हूँ या कोई और है मेरी तरह, कैसे हुआ
दुसरा मॅडम